भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय
पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्च
विनाशनाय स्वाहा ॐ नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा
पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा।
पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते
सर्वभयविनाशनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। नमो भगवते पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय सर्वभयविनाशनाय स्वाहा। पंचवक्त्र हनुमते दक्षिणे नरसिंहमुखाय उग्ररूपाय